सकाळी ऑनरेबल मिनिस्टर फॉर अर्बन डेव्हलपमेंट श्री वेंकय्याजी नायडू आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन 13 सिटीज अनाउंस केल्यो which are to be included as additional cities in the smart cities list. पहिली एक 4 महिने पयली आमच्यो 20 सिटीज आयडेंटिफाय जाल्ल्यो आउट ऑफ 100 सिटीज आणि ताच्या नंतर ताणी एक फास्ट ट्रॅक सिटीज म्हणून एक नवे लिस्ट नवे थोडे सिटीज घेवपाचे ठरयल्ल्यो. तातून पणजेन परत कॉम्पीट केले. दे हॅव नॉट सिलेक्टेड, वी हॅव बीड फॉर दिस एडिशनल एक्स्ट्रा फास्ट ट्रॅक सिटीज, स्मार्ट सिटीज, आणि पणजी हॅज इम्प्रूव्ड our bid from the original bid and has got selected in the first 13 list out of the 23 cities that were nominated for the fast track cities. तेन्नाचो मेयर शुभम चोडणकर आणि आताचो मेयर सुरेंद्र फुर्ताद, all the corporators and especially the GSIDC team which worked here to make the first presentation, first bid, and then keep on improving it on the subsequently when the fast track cities were announced. ह्यातून दोन भाग आशिल्ले, एक पॅन सिटी इनिशिएटिव्ह आणि एक एरिया स्पेसिफिक इनिशिएटिव्ह स्मार्ट सिटीजो एक बिडिंग प्रोसेसान. आणि तातून आमी खुबशे प्रोजेक्ट घेतल्या. ओवर काउन्सिल हॅज अप्रूव्ड दीस प्रोजेक्ट्स तांचे तांणी इवॅल्युएट केल्ले. थोडे एरिया जे आमी घेतल्या म्हणजे एक एरिया स्पेसिफिक इनिशिएटिव्ह आशिल्लो, एक 2 स्क्वेअर किलोमिटरची एरिया घेवपाचो असो तांचो स्मार्ट सिटीचो एक गायडलायन आशिल्ली. तातून आमी आमचो सातोम टू भाटले थोडो पार्ट आल्तिनाचो आणि थोडो पार्ट आमचो कोर्तीन हो असो एक स्ट्रीप आमी सिटीची घेतल्या 2 स्क्वेअर किलोमिटर जी जाता. आणि तातून बेसिकली इम्प्रूवमेंट ऑफ सर्विसीस म्हणजे मळ्यांक आमी एक नरेंद्र मोदींचो एक चॅलेंज फंड म्हणून एक प्रोग्राम आशिल्लो ऑफ UD मिनिस्ट्री. वी हॅड डन अ व्हेरी स्मॉल एरिया. वी वर द ओनली 3 cities who got that sanction of 2 crores. The second part, the next part of smart city is now formation of special purpose vehicle as per the guidelines of the smart city initiative. And that work also we have started. SP will consist of representation from the government and from CCP. So this was basically from the smart city that we have bid and we have won today.